सत श्री अकाल जी, तुसीं देख रहे हो चैनल शान पंजाबी माण पंजाब दा ते मैं शालू तुहाडा स्वागत करदी हां। तो फ्रेंड्स, अज मैं गल करन जा रही हां जी इस प्रोग्राम दे विच यानी हैल्थ एंड ब्यूटी टिप्स दे विच एक इहो जी प्रॉब्लम दी जो हुण सर्दियां दे विच सब नूं ही आम देखण नूं मिलेगी। ते तुसीं पुराने ज़माने दे विच सुणिया ही होना कि आंदी ठंड ते जांदी ठंड बीमार जरूर करदी है। ते हुण आंदी ठंड है ते मैनूं पता है कि काफ़ी जणिਆਂ नूं जुकाम ते खांसी हो गया होना है। जी हाँ, अज मैं टॉपिक लैके आई हां जुकाम ते खांसी दा ते आपां इस टॉपिक ते थोड़ी बहुत गल करांगे ते नाल दी नाल आपां जाणांगे कि किवें असीं घरेलू तरीके दे नाल अपनी इस खांसी या जुकाम दा इलाज कर सकते हैं। फिर करते हैं स्टार्ट। ते तुहानूं सब तो पहला मैं दस दी पहला नुस्खा। सब तो पहला असीं गल करांगे सब तो पहले नुस्खे दी। इस नुस्खे दे विच असीं इस्तेमाल करांगे जीरा, तुलसी, अदरक अते शहद ते काली मिर्च दा। हुण इहनूं तैयार किवें करना है मैं तुहानूं इह दसदी हां। सब तो पहला तुसीं एक बर्तन दे विच 1.5 गिलास पानी पाओ। उस दे विच तुसीं 2 चम्मच जीरा पा लवो अते इस नूं चंगी तरह उबाल लवो अते इस तो बाद इस दे विच 5 ਤੋਂ 7 पत्ते तुसीं तुलसी दे पा लवो। तुलसी दे पत्तिਆਂ ਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਅੱਧੇ ਤੋਂ ਘੱਟ यानी 1/4 चम्मच ਤੁਸੀਂ अदरक ਦਾ ਪਾ ਲਵੋ। ਇਸ ਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਉਬਾਲ ਲਵੋ। इस तो बाद तुसी शहद अते काली मिर्च नूं तुसी अलग कुट सकदे हो अते उस नूं चंगी तरह पीसण तो बाद तुसी इस दे विच शहद मिक्स करके इस उबले हुए पानी दे विच तुसी इस नूं चंगी तरह रला लेना है। जदों चंगी तरह मिक्स हो जावे तां इस नूं तुसी सेवन कर सकदे हो। ध्यान रखना कि जदों तुसी इसका सेवन करना है तो तुसी एक बार दे विच इसका सेवन नहीं करना। जेकर तुहाडा ओह पानी उबलण तो बाद 1 कप रह जांदा है तो उस 1 कप का इस्तेमाल तुसी घट तो घट 4 या 5 टाइम दे विच पूरा करना है। अगला नुस्खे दे विच मैं गल करन जा रही हां बलगम दी। साडे जदों सानू जुकाम हो जांदा है या खांसी हो जांदी है तो मेन सानू प्रॉब्लम ये आंदी है कि साडे गले दे विच बलगम जम जांदी है। तो उस कारण सानू कई बार ये हुंदा है कि रात नूं इन्नी ज़्यादा प्रॉब्लम आ जाती है कि सानू नींद भी नहीं आती। तो इसका इलाज भी मैं तुहानूं नाल दी नाल जरूर दसना चाहांगी। जेकर तुहानूं बलगम दी ज़्यादा प्रॉब्लम आ रही है तो तुसीं रात नूं सौण लग्गिया 1 चम्मच काला नमक दा लवो अते 1 चम्मच सरों दे तेल दा लवो। एक कटोरी दे विच उस 1 चम्मच काले नमक नूं पा लवो अते उस दे विच 1 चम्मच सरों दा तेल पा के इस नूं चंगी तरह मिक्स कर लवो। जदों चंगी तरह मिक्स हो जावे तां इस नूं गले दे उत्ते, पिठ दे उत्ते ते छाती दे उत्ते मल के सो जावो। ध्यान रखना कि जदों तुसीं इस दा इस्तेमाल कर रहे हो तां तुहानूं पूरी हीट की जरूरत होवेगी। इस करके तुसीं अच्छी तरह अपने आप नूं कवर करके सो जाओ। तुसीं देखोगे कि सवेरे तक तुहानूं बलगम तो काफ़ी ज़्यादा राहत मिल जाएगी अते 2 ਤੋਂ 3 दिनों के विच तुहाडी बलगम की प्रॉब्लम बिल्कुल ही ठीक हो जाएगी। अगला नुस्खा थोड़ा मुश्किल है पर जेकर तुसीं इस नुस्खे नूं तैयार कर लेंदे हो तो इसका सेवन करदे हो, इस दे नाल तुहानूं खांसी ते जुकाम तो बहुत जल्दी राहत मिल जाएगी। इस नूं तैयार किवें करना है हुण मैं तुहानूं ये दसदी हां। तुसीं 1.5 कप पानी लवो। इस दे विच तुसीं 1.5 ਤੋਂ 3 चम्मच गुड़ दे पा लवो अते इस नूं चंगी तरह उबाल लवो। इस तो बाद इस दे विच तुसीं 2 ਤੋਂ 3 कालियां मिर्चां पा लवो अते 2 ਤੋਂ 3 लौंग पा लवो अते 2 ਤੋਂ 3 तुसीं इलायची पा लवो अते उस तो बाद 5 ਤੋਂ 7 पत्ते तुसीं इस दे विच तुलसी दे पा लवो। ये तुसीं जिन्नियां भी चीज़ां इस पानी दे विच पाईयां ने हुण इस नूं चंगी तरह उबाल लवो। जदों 1.5 कप पानी तो 1 कप पानी रह जावे तां इस नूं तुसीं स्टोर करके रख लवो। इस दा इस्तेमाल भी तुसीं 1 दिन दे विच 3 ਤੋਂ 4 वार करो। इस दे नाल भी तुसीं देखोगे कि तुहानूं बहुत जल्दी राहत मिल जाएगी। 2 दिन दे विच तुहाडी खांसी ते जुकाम बिल्कुल ही ठीक हो जाएगा। अगला नुस्खा पहले नुस्खे दे नाल कुछ मिलदा जुलदा है पर यह नुस्खा उस नुस्खे नालों कुछ वक्रे तरीके दे नाल तुहाडे ते असर करेगा। अक्सर ही सानू इन्फैक्शन दे नाल भी खांसी ते जुकाम हुंदा है। जेकर तुहानूं खांसी जुकाम सर्दी कारण नहीं बल्कि इन्फैक्शन कारण होया तो तुसीं इस नुस्खे दा इस्तेमाल कर सकदे हो। इस नुस्खे नूं तुसीं तैयार किवें करना है हुण मैं तुहानूं ये दसदी हां। सब तो पहला तुसीं 1.5 कप पानी लवो अते इस 1.5 कप पानी दे विच तुसीं 1/4 चम्मच अदरक पा लवो अते उस तो बाद इस दे विच 1 चम्मच अजवाइन पा लवो अते इस दे विच तुसीं 1/4 चम्मच कच्ची हल्दी दा जरूर पावो अते इस दे विच तुसीं 2 ਤੋਂ 3 चम्मच गुड़ दे पाने ने। इस नुस्खे दे विच असीं वखरे तौर ते इस्तेमाल कर रहे हैं कच्ची हल्दी दा। जेकर सानू किसी भी तरह की इन्फैक्शन हुंदी है तां असीं जेकर कच्ची हल्दी दा इस्तेमाल करदे आ यानी असीं जेकर कच्ची हल्दी नूं दुध च पा के भी पीने आ तां उस दे नाल भी साडी इन्फैक्शन ठीक हो जाती है। ते इन्फैक्शन दे लई जेकर तुसीं इस नुस्खे दा इस्तेमाल करोगे तां इहदे नाल भी तुहानूं बहुत जल्दी आराम मिल जाएगा। हुण जिवें मैं तुहानूं दस्सिआ कि इस दे विच तुसीं सारियां चीज़ां पा लवो। उस तो बाद इस नूं चंगी तरह उबालो। जदों ये पानी उबलण तो बाद 1 कप रह जावे तां इस नूं तुसीं सेवन करो।
ਇਹ ਵੀ ਜਿਵੇਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਹਿਲੇ ਨੁਸਖਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਦੱਸਿਆ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਇਸ ਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਦਿਨ ਦੇ ਵਿੱਚ 3 ਤੋਂ 4 ਵਾਰ ਕਰਨਾ ਹੈ। ਧਿਆਨ ਰੱਖਣਾ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਬਾਰ-ਬਾਰ ਦੱਸ ਰਹੀ ਹਾਂ ਕਿ ਇਸ ਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਵਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਕਰਨਾ। ਜੇਕਰ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ 1 ਕੱਪ ਵੀ ਇਹ ਤਿਆਰ ਹੋਇਆ ਹੈ ਤਾਂ ਇਸ ਦਾ ਤੁਸੀਂ ਇਸਤੇਮਾਲ ਪੂਰੇ ਦਿਨ ਦੇ ਵਿੱਚ 4 ਵਾਰ ਕਰਨਾ ਹੈ। ਅਗਲੇ ਨੁਸਖੇ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਾਂਗੇ ਇੱਕ ਕਾੜੇ ਦੀ ਨਹੀਂ ਬਲਕਿ ਇੱਕ ਚਾਹ ਦੀ। ਜੀ ਹਾਂ, ਕਈ ਵਾਰ ਕੀ ਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿ ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਬੱਚੇ ਕਾੜਾ ਪੀਣਾ ਪਸੰਦ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ਤੇ ਜੇਕਰ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹ ਕਾੜਾ ਪੀਣ ਦੇ ਵਿੱਚ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ ਰਹੀ ਹੈ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਚਾਹ ਵੀ ਤਿਆਰ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ, ਜਿਸ ਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਤੁਸੀਂ ਆਰਾਮ ਤੋਂ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਅਤੇ ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਸੇਮ ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਰਾਹਤ ਮਿਲ ਜਾਵੇਗੀ ਜਿਵੇਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਹਿਲੇ ਨੁਸਖੇ ਦੱਸੇ ਨੇ। ਹੁਣ ਇਸ ਨੂੰ ਤਿਆਰ ਕਿਵੇਂ ਕਰਨਾ ਹੈ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਦੱਸਦੀ ਹਾਂ। ਇੱਕ ਬਰਤਨ ਲੈ ਲਵੋ, ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਅੱਧਾ ਕੱਪ ਪਾਣੀ ਪਾ ਲਵੋ ਅਤੇ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ 2 ਤੋਂ 3 ਚਮਚ ਗੁੜ ਪਾ ਲਵੋ ਅਤੇ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ 1/4 ਚਮਚ ਅਦਰਕ ਪਾ ਲਵੋ ਅਤੇ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ 2 ਤੋਂ 3 ਲੌਂਗ ਪਾ ਲਵੋ ਅਤੇ ਅੱਧਾ ਚਮਚ ਤੁਸੀਂ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਚਾਹ ਪੱਤੀ ਪਾਵੋ ਤੇ ਇਸ ਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਉਬਾਲ ਲਵੋ। ਜਦੋਂ ਇਹ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਉਬਲ ਜਾਵੇ ਤਾਂ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ 1 ਕੱਪ ਦੇ ਕਰੀਬ ਦੁੱਧ ਪਾ ਲਵੋ ਅਤੇ ਇਸ ਨੂੰ ਉਨੀ ਦੇਰ ਤੱਕ ਉਬਾਲੋ ਜਦੋਂ ਤੱਕ ਇਹ 1 ਕੱਪ ਦੇ ਬਰਾਬਰ ਨਾ ਰਹਿ ਜਾਵੇ। ਜਦੋਂ ਇਹ 1 ਕੱਪ ਦੇ ਬਰਾਬਰ ਬਣ ਗਿਆ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਇਸ ਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਤੇ ਜਿਵੇਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪੁਰਾਣੇ ਨੁਸਖਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਦੱਸਿਆ ਕਿ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜਾ ਕਾੜਾ ਤਿਆਰ ਕੀਤਾ ਉਸ ਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਤੁਸੀਂ ਦਿਨ ਦੇ ਵਿੱਚ 4 ਵਾਰ ਕਰਨਾ ਹੈ। ਇਸ ਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਤੁਸੀਂ ਦਿਨ ਦੇ ਵਿੱਚ 1 ਵਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ, ਯਾਨੀ ਜੇਕਰ ਤੁਸੀਂ 1 ਵਾਰ ਇਹ ਤਿਆਰ ਕੀਤਾ ਤਾਂ ਤੁਸੀਂ 1 ਵਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਤੇ ਦਰਸ਼ਕੋ, ਇਹ ਸੀ ਅੱਜ ਦੇ ਕੁਝ ਨੁਸਖੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਜ਼ੁਕਾਮ ਅਤੇ ਖਾਂਸੀ ਤੋਂ ਰਾਹਤ ਪਾ ਸਕਦੇ ਹੋ। ਤੇ ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕੁਝ ਟਿਪਸ ਜ਼ਰੂਰ ਦੇਣਾ ਚਾਹਾਂਗੀ। ਸਰਦੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿੰਨਾ ਹੋ ਸਕੇ ਜੰਕ ਫੂਡ ਅਵੋਇਡ ਕਰੋ। ਉਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਜਿੰਨਾ ਹੋ ਸਕੇ ਹਰੀਆਂ ਸਬਜ਼ੀਆਂ ਖਾਓ, ਸੈਲਡ ਖਾਓ ਅਤੇ ਯੋਗਾ ਜ਼ਰੂਰ ਕਰੋ। ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਵੀ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਤੇ ਦਰਸ਼ਕੋ, ਹੁਣ ਮੈਂ ਚੱਲਦੀ ਹਾਂ, ਅਗਲੀ ਵਾਰ ਆਵਾਂਗੀ ਇੱਕ ਨਵੇਂ ਨੁਸਖੇ ਦੇ ਨਾਲ। ਉਦੋਂ ਤੱਕ ਤੁਸੀਂ ਕਿਤੇ ਨਹੀਂ ਜਾਣਾ, ਤੁਸੀਂ ਦੇਖਦੇ ਰਹੋ ਚੈਨਲ ਸ਼ਾਨ ਪੰਜਾਬੀ, ਮਾਣ ਪੰਜਾਬ ਦਾ।